मनो नमक तो कोटा से आ जात है यार। कोटा से एक पैकेट आत है, का साल भर चल जाए एक पैकेट? हमारे बाप के तो बोरी आत है नमक की, सो 6 महीना चलत है। तोरे बाप के ना तो जहाज आ रहा नोन को, ठीक है, और हम रहे हैं भिखारी। भीख मांग के ले आ रहे, कैसे ले आ रहे, मनो ले आ रहे खुआबे, सो खात रहो। गए ते किया उनके ताईं बैठे रहे, देखत रहे अपनी घरबारी को। अब हम में कौन हीरा लगे हैं, सो हमई को ताकत रहे हैं। अरे पानी ले आइए। कर लेउ करे यार, तनक बहुत तो मैं कर लेउ करे। कम से कम एक आदमी को काम करहो तो 350 रुपया बचे। बेई कहाँ से आ रहे? काय सुनो, वो सेल्फ पे डिब्बा रखो है, उठा दियो चल के। हाओ, हाओ, आ रहे। बस जे लुगिया काम करवा ले, डबा उठवा ले, डबिये उठवा ले, घर में पड़े रहे हैं, घर गूला खेलत रहे हैं, बस। एक दिना पूरी मक्का कट गई, एक दिना हारे नहीं गओ। बड़े सो उनको नहीं है पता, इनसे बड़े बे और बड़े वारे हैं। घर में अकेली सबको ठेका हमने तो ले रखो, बड़े दाऊ जाने जो कछु करने बेई करें। ने करें तो फिरो, दिखा रहा है हमें लक्षण तुम्हारों के। अरे यार जी, बड़े दाऊ काय मुँह चला रहे? बैठे रहो तुम साथ से। उनकी तो आदत ही है मुँह चलावे की। 1 घंटा से मुँह चला रहे, तनक और चला लेन दे। ले दे के घंटा भर के लाने तो घरे आत हों और ओई में बाहर जावे के बहाने चाहिए। जे बासन मांज लेत हो रे तो कम से कम भीतरे ही धर लाए हैं। बांट कर दओ, आधे बासनों में आधे मंज गए, आधे कुत्ता चाट रहे हैं। जी तो माय दाऊ, इनको तो कोनो फ्री ने दिखाए, बस दिन ने रात कोल्हू को बैल बने रहे। खुद सो दिन भर चप्पलें घूरत फिरत, दूसरों को ऑर्डर दे। चल गओ हम आओ घर। अरे तो इतनी ही दिक्कत है तो बोल दे दाऊ से, वे मंजे मंजाए बासन जमा देवें भीतरे। हाँ, सो काम की बस ने क्यों? छोटे भइयों के करवा दए ब्याह, सो भैया बन गए नौकर, उनकी घरवाली बन गई नौकरानी। खुद अकेले रड़ुआ बने फिर रहे। कैसी बतिया रही यार बड़े दाऊ, आए? सो हम का करें? कछु न करो, कछु न करो, हम ही करें ले रहे जो कछु भी करने का है हमारे। हट जा, बड़े दाऊ, हम करें ले रहे। एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच मजूरी। 1500। हो गए फ्री। टेम मिल गा होए भैया, तो तनक चले जा यार। हार में बे खेत में डठुआ डरे हैं, सो उनमें आग धर दे, सींक लगा दीजो। अब सींक सोई नहीं लगाई जा रही इनसे। आओ दाऊ, हम चले जाए, हम चले जाए, हम लगा हैं आगी। देख दाख के लगाइयो आगी, नहीं तो खुद में धर लियो। तुम टटेरे से कम नइयां हो। अरे, तुम ने जाओ, तुम ने जाओ टटेरों में आगी लगाबे, हम चले जाएं। बखन निकर हैं सो हमई लगा दे हैं। हाँ, ठीक। भारी चिंता है ते हमारी, बस चिंता नहीं है अपन की लाने। का रे? तोरो डिब्बा उतरे आ हो तो चले यार भैया, हम खड़े आ हैं, ना हमारे डिब्बा उतरवाबे। देखो तो, इन दाऊ को नहीं है बिल्कुल साता। अब हम अपने खसम से डिब्बा भी नहीं उठवाएं। अरे तो हुज्जे उनको कछु काम हमारे सुन के, ठीक है? उनको तो यार दिन भर ही काम बनो रीत, उन्हीं के पीछे लगे रहो, अपनी लुगाई को न देखियो। उनकी का है, उनकी होती सो चलती उनको पता, आगे नाथ ने पीछे पड़ा फिरत रेत भैंसा सी। अरे यार हमारे सुन के, ठीक है? हो चले जाओ, जाओ। हाँ बड़े भैया। डब्बा उतर गओ? हाँ। चलें तो फिर। कहाँ? मक्का की बानगी ले चल रहे हैं। मजूरों देवे पैसा नहीं बचे बड़े दाऊ के जेब में, सो मक्का की बानगी ले चलियो ते। सिगोरा, हैं? चलो। काय दीदी, हमने सुनी है दाऊ मकां बेचबे जा रहे। मने ए बार की दिवारी की अपनी एक एक धुतिया पक्की समझे। हओ, बो का दोआ है बुढ़ुआ। वो भाई मकां बेच के पैसा लेके आ है, सो ऐसे गड़ा दे है, चाहे चोखरे कतल लेवे। मनो अपन के लाने नहीं कर सकत वो। या तो तुम बिल्कुल सही कह रही दीदी। और ऐसा ही वो हमारा आदमी है, उसे कित्ती कहते हैं हम पैसा मांग लेओ करी, पैसा मांग लेओ करी, और ने दें सो गुल्ली कर लेओ, मनो नहीं। अरे तो बिन्ना ऐसा ही तो जे हैं, दिन रात हाँ दाऊ, हाँ दाऊ, हाँ दाऊ और दाऊ धरे। वाह, वाह। कित्तो बदनाम कर रही तुम मोरे दाऊ को, हैं? दाऊ खाईं सज्जन न मिल संसार में। और दाऊ न खुआ रहा होते सो अपन खा कहाँ से रहे होते? वही ले आत। हाँ, सो उत्ता ही देत हैं, जित्ते में राशन पानी आ जावे, आटो आ जात, दाल चावल आ जात, नून नमक आ जात और का आ जात। बाकी गरम मसालो में अपने मायके से लेके आत हैं। हाँ, सो गरम मसालो खात भी तुम्हारे मायके वारे हैं, तो कौनो नहीं खात। सो खाओ है बाप राज में सो ते खे हैं। तुम्हारे ते का है, दो जीरे डार दे, तनक से नून डार दे, तेल डार दे, धौन सी सब्जी बना के धर देओ, बस खा लियो, खा के का जानत तुम्हारो। हओ देवी, तोई दे न जानत, सब खा के तो सब ऐसा ही है। हमें नहीं है उसे मतलब, दाऊ से कह दीजिए पूरे मसाले आ जाने चाहिए, 1-1 किलो के पैकेट, ठीक है? हाँ, और दीदी नून की बोरी की भी कह दियो, खत्म हो गई है। मनो नमक तो कोटा से आ जात है यार। कोटा से एक पैकेट आत है, का साल भर चल जाए एक पैकेट? हमारे बाप के तो बोरी आत है नमक की, सो 6 महीना चलत है। तोरे बाप के ना तो जहाज आ रहा नोन को, ठीक है, हम और रहे भिखारी, भीख मांग के ले आ रहे, कैसे ले आ रहे, मनो ले आ रहे खुआबे, सो खात रहो। होई भिखारी, हमारी तो किस्मत फूटी थी, हमारे बाप ते पटक गओ। अब कौन की किस्मत फूटी और कौन की साबत, जो हमसे बेहतर कोई नहीं जानत। मन तो करत है कबहूँ कहूँ के। अब दीदी रहन तो दे, भैया भी तो बेचारे वैसे ही फंसे हैं जैसे 32 दांतों के बीच में एक जीभ। नहीं, नहीं, बा ने क्यों? बा बिल्कुल नहीं कि जो बात हो रही है, उन्हें समझ में आ रही। कौन को तो है कम से कम। चली जा बेटा, चाय बना ले जा। कम से कम बाबा हुए है, ये हाल तनक समझ में आतो खो, समझत है हमारी परिस्थिति में। तुम्हें तो सब अच्छे लगत हैं, बस हमई बुरे लग रहे। सबरी फसाद की जड़ तो हमई हैं। फोड़ ले, मूड़ फोड़ ले। ताव में बड़े दाऊ आबे बारे हुए। देखो, जो जा रहा दे दो आए में पानी। मजूरों के भरोसे नहीं होत भैया काम। एक आध जने घर को आदमी होए तो बोई काम अच्छे से हो जाए। मनो नहीं, हमारे ते के सबरे आदमी लगे घरवारों की अर्दली में। बे रोटी बनाए तो जे कपड़ा उठा के धर देवे, और रोटी बन जाए तो कल्लो उतार के धर देवे। कपड़ा धोने तो एक जने बाल्टी से पानी ले आ रहा है। मोय जा समझ में नहीं आत कि जब सबरो काम तुमई औरों को करने तो उन्हों काय हो लो ले आए, उनकी का आरती उतारत हो? दाऊ, ब्याव भी तो तुमई ने करवाओ है, वो तो हम औरे भोग रहे हैं। अरे तो ने करवाते मालक, करवाए से दा तो कि चार आदमी का कहते कि हैं बड़े बैठे तो सबरे बैठे, हल्के भी बैठे, और ने करवाते सो तुम औरे भग जाते, सो मुँह पे करिया पुत जाती हमाए। मनो दाऊ, तुमने काहे नहीं करवाओ? हमाई ने पूछो अब, हम तो खुश हैं, बाल ने बच्चे सबसे अच्छे। कौनो मोड़ी ओड़ी से प्यार हतो का? ऐसी सुनी सी हती हमने। प्रेम रेम कछु नहीं है, सब धोखा है, धोखा। प्यार म्यार से तो वही दिना से भरोसा उठ गओ, जब उने हमारे संग विश्वासघात करो। विश्वासघात? हओ, वो समय में वो डाकन के लाने एक से एक महंगे महंगे लहंगा दए हमने, चुन्नी, सूट, सलवारें, तमाम सारी चीजें। मनो वा डाकन कोनो और से प्यार करत थी। फिर उन लहंगा चुन्नी को का करो? वापस ले लाए। हम का इतने पागल हैं? मोड़ी करे बेवफाई, अपन करो आई। एक एक कौड़ी से वापस ले ले। फिर का भओ दाऊ? खैर जो कछु भी भओ, बाद में बताएं। चलो बा, मोटर बंद हो गई है, सो चालू कर दे और घरे चलो। सरग फटो है, कहाँ कहाँ थेगरा लगाएं। अरे तो अब इतनी सी बात पे थोड़ी नाराज हो जाता। इतनी सी बात? संसार के आदमी ले आत हैं सब कछु, ठीक है, तुम हमारे लाने कछु नहीं लेके आए। अरे तो करवा चौथ पे नहीं ले आ पाए तो दिवारी पे लाए आए हैं, अब तो बिल्कुल ही वही क्यों लेके। कैसी है तुम, लाल मिर्च कहीं तिलमिला रही, सुनो तो। अरे बड़े दाऊ खड़े हैं। अरे इतनी सी बात पे नहीं हो जाए नाराज, लगा हो तो आप। दाऊ खड़े हैं। हो लो, हो लो, हम बाद में आ रहे हैं। अरे दाऊ, बताओ का कह रहे हैं? गए ते क्या उनके ताईं बैठे रहे, देखत रहे अपनी घरबारी को। अब हम में कौन हीरा लगे आए हैं, सो हमई को ताकत रहे हैं। अरे दाऊ, बखन्नी बस रह गई है, सो हम चले जाएं, सवेरे गीलो है तो सो चक्कर में। देखो रे, हमें वो नहीं है कोनो यार, घर में काम होत रहवे, जा परी रहत है भाई साहब। अब तुम देखो घर में बैठे हो यार, कम से कम बहुआ से इतनी तो कह सकत के री सुनो, 10 दिन रह गए दिवारी के, लिपाई पोताई शुरू कर दो, माटी पटक दे तो बा माटी छप जाए, मनो नहीं। गांव भरे की लीपा पोती हो रही है, अपने ही तय की बस डरी है। अबहीं डरी रहे, बस दाऊ मंजूर लगा दे तो पूरी हो जाए। हर जगह पैसा खर्च करवाना। चल लगो मो, जो दाऊ तो घरे आ और इसको मो जहाँ चलबो शुरू होत है सो रुकता ही नहीं आ। अच्छो है ब्याह नहीं भओ, ना तरी की लुगाई तो फांसी टांग के मरती बेचारी। हाँ, हाँ, खुद की लुगाई को तो पलक पे बिठार के रखतो, अपनैया मिल गया है सीधे से, सो बनाए फ्री की नौकरानी। अब दीदी आपको तो पता ही है, हम दिन भर ते पड़े रहत किचन में, सो रोटी पानी यही में माँ पूरो दिन निकर जात। ना तर हम अगर फ्री रहत होते तो हम कर देते लीपा पोती। अब का, अब बचो को, अब तुम ही हो। हाँ, हाँ, सो हम नहीं कर रहे, खूब धरो है पैसा, सो चाहे आदमी लगावे और चाहे कछु करवावे, हम तो नहीं कर रहे। अरे दाऊ, घर में दो दो जनी हैं, अब काहे को आदमी आदमी लगाने, बे कर दे हैं, फालतू पैसा मिटाओ। अब घर में दो दो जनी हैं तो तीन तीन जने भी तो हैं, बे कर लें सब कछु। हाँ, ब्योरो तो रे रोटी ठूंसबे के लाने अकेले हैंगे, और तू टेंशन न ले, अब बे तो छोड़, अब उनके बाप पुताई कर हैं। अरे यार, जो भट्टा पीरो काहे पर गओ? अरे समय के संगे संगे सब बदल जात है। तुम हमारी सुनो, बस संजली काकी के ते जो माटी डरी है, बा पटकवा के और जितनी भी जी पोले ओले हैं, बे सब मुंदवा दो। मनो जाने मन जो काम तो महिलाओं को आए, वो बे ही करे। अरे स्वामी, वो माटी पे कहाँ लिखो कि माटी सिर्फ महिलाएं ही उठा सकत हैं? न तर आगे की फिर तुम सोच लियो। बड़े आए, खावे के लाने लोग और करवे के लाने लुगाइयां। मनो ये काम की तो दाऊ ने अकेले तुम्हारो ही से कही है। मनो हम कह रहे तुमसे, अब फैसला तुम्हारे हाथों में है, तुम्हें दाऊ चाने या हम। मनो। मनो वनो कछु नहीं। का रे, तू माटी पटक रहो? अरे वो का है दाऊ, बाहर से ले आने थी माटी, और बे कहाँ बहुएं बिटिये, बे कहाँ निकरत हैं बाहर, सो हमने सोची हम ही पटक दें। बहुएं बेटियां काम की दारा गेट के बाहर नहीं निकरत, लड़वे खो सो झांसी की रानी बनी रे। अरे दाऊ छोड़ो तो, एक ही तसला तो चाने थी, बा पटक दई, अब लगा भी और ले। लगे रहो सेवा में, मेवा में ले। अरे, अरे, कहाँ चली? भुसा तो और डाल दो यार तनक। अरे यार, माटी पटक दई और अब भुसा की? हमारे लाने तो नहीं कर सकत। अब का है दाऊ, जो भी तो बाहर ऐसे ले आने तो, और बे बउएं बिटियां कहात हैं। अब तुम्हारे हाथ छपई गए हैं तो तनक मचा और दो। अब मचा तुम ले, अब हमने पटक दई, भुसा डार दओ, मचा नहीं पा रही तुम। सो हमने भी तो पानी डारो है, मचा दो अब जल्दी। मचा दे, मचा दे, बउएं बिटियां कहात हैं, मचा दे। अब दाऊ तुम कह रहे हो तो मचाए दे रहे हैं। सुनो, लगाने भी तुम्हारी खुआ है। लगा दे, लगा दे, बउएं बिटियां कहात हैं। तो बज्जारो, कैसी लगी वीडियो जेठ जी? अगर एको पार्ट 2 भी चाहना है तो कमेंट जरूर करियो, मजा आओ तो शेयर कर दे और बस सब्सक्राइब कर दे, वही है। मिल रहा है अपन नेक्स्ट पार्ट में, करो इंतजार।